ॿ टे माह पहिरियां ॻोठ में ॻाल्हि पे हली त बशीर वीचारो बीमार आहे। राब्तनि जा वसीला ज़ाब्तनि में न हुअण करे तबियत जो पुछी कोन सघियसि। बाक़ी दिलि सां दुआ घुरंदे धणी दर इल्तिजा उॾारी हुयमि त या अलाह पंहिंजी कुदरत ऐं रहमत जे वास्ते लाड़ जे लियारनि जॾहिं असांजे भाउ बशीर खे सुठी सिहत ऐं तराज़ उमिरि अता फरमाए। का ख़ता तुंहिंजी ख़ता तोखे ख़ता ॾींदी वञे, तंहिं ख़ता खां थी ख़फ़ा छा लइ ख़ता थींदी वञे। हलूं था प्रोग्राम जी भंडाह मुंहिंजे न लिखण ऐं तुंहिंजे मयारुनि तरफ़। मुझे अदबी खतन जे शामिल थियण खां पोइ कुछ मयारी ऐं जवाबी खत शामिल थिया त मुनासिब मोट आऊं बि ॾींदो रहियसि, पर अचानक अलाए त छा थी वियो, कंहिंजो विच, कंहिंजो अधु, कंहिंजो पासो त कंहिंजो पलांद। उन्हनि प्रोग्रामनि में अदबी खतनि जी रश बि ईअं थी वई जीअं बोर्ड वारी साल वतन कार्डनि ते कतारूं हूंदियूं हुयूं। लफ़्ज़नि में गहराई हुजे न हुजे, बाक़ी उन्हनि खतनि में भरियल तुंहिंजा थधा साह मूंखे अॼु बि ॾाढा यादि अचनि था ऐं वणंदा आहिनि। अॻु बि चई चुको आहियां ऐं अॼु बि मञा थो त तूं ठाहो को मोचारो अदीब आहीं। मयारी ऐं गैर मयारी शयुनि ते कसवटी करण बि ॼाणी थो, पर सचपच बशीर अदबी खतनि वारे वज़न खे सारियुनि वारा तोह बनाए छॾी। अदबी खत ईअं हुजनि जीअं इंडलठ जा रंग, हिनाई हथड़नि जी ख़ुशबू, कुंवारुनि जा टहक, मुसाकी चपनि जूं सदाऊं, उतर जूं हवाऊं, सारियुनि जी सुराण, कुंजड़ियुनि जा वलर, लाड़ जूं बनियूं, अछा ओटा, चांडोकियुनि जूं छोलियूं, पखियुनि जूं ॿोलियूं, मेहंदी जूं थालियूं, ककरनि जी कारूं भार, मींहनि जा ओहीरा, तितरनि जूं उॾारूं, मोरनि जूं कतारूं, वारी जी थदकार, खुलियल वार ऐं जीअं कि हसीन चेहरे ते लुॾंदड़ ख़ूबसूरत ज़ुल्फनि जूं चगूं। अदबी खत ईअं हुजनि। हा, अदबी खत ईअं हुजनि जंहिंमें चीच मां छिके लाथल छले जहिड़ो सूर बि हुजे, त पहिरें प्यार जहिड़ो पूर बि हुजे, उदासी ओसीड़ो वीरानी ऐं फिराक बि हुजे, त मारवी जी उछंगार ऐं ससुई जे सॾनि जहिड़ा पड़ाड़ा बि हुजनि। बाक़ी सच पुछी त अदा तो अदबी खत खे ईअं करे छॾियो जीअं पुराणे दौर में को ॿार हलण में देरि कंदो हो त उन ॿार खे पंहिंजे मामे वटि खणी वञिबो हो। उहो मामू उन ॿार खे पेरनि में सगन जा ॾावण विझी पोइ वरी कतर सां कटींदो हो। माइटनि जो ज़हन मुतमिन थी वेंदो हो त हाणे ई ॿार जल्दी हली वेंदो, पोइ छो न उहो मामू ख़ुदि टंगुनि खां मंडो हुजे। अदबी खतनि खे एतिरो सस्तो बि न सम्झंदा। सस्तो सौदो नाहे साईं ओंजो आ वापार ॾुखनि जो, तूं त ख़ुशियूं पियो रोज़ ख़रीदी, मुंहिंजो कारोबार ॾुखनि जो। तो कंहिंजे अदबी खत में इहो बि पढ़ियो हो त मिटीअ जो माण्हू आहे बि अलाए या वई मिटी खाई। न न, अञा त आहियां, मुंहिंजूं ई सिटूं ॿुध ऐं सम्झ। पुनुअ लाइ पंध पई ॾोरियां, डूंगर ॾारे डरी वेंदुसि, जियां पई जग में जिन जे लाइ, जॾहिं मिलिया मरी वेंदुसि। हा बशीर, सचपच त सच ईअं गुम थी वियो आहे जीअं हाणे घरनि मां लालटीन बतियूं ऐं घासलेट वारा शीशा नज़र नथा अचनि, जीअं घोड़ा घाणा चाकी ऐं तेल जा मट ऐं पुराणा हट नज़र नथा अचनि, जीअं होड़ा ॿेड़ा बंदर ऐं सौदागर वारो वॼाए विया, जीअं कांग कासिद पखियुनि ऐं न्यापनि वारो कमु दम टोड़े वियो, ईअं सच वीचारो बि लॾे वियो इन लोक मां। कच विहाणे दौर में सौदा सच कयाम, नफ़ा घणा नीअ में सगर पे सोचाम, तॾहिं थी पियाम घोड़ा गंगर ॾींहड़ा। ॿियो त हेल वसकारो वाह जो थियो आहे, थर आयो आई अलाए न। मरीड़ो लुलर पिपू ऐं कोढीर बसि कांबा पिया भरियूं, गाह गुलज़ारियूं मेघ मल्हारियूं थी पिया आहिनि। बसि ईअं सम्झ त हेल खेट ऐं पेट सभु ख़ुशि आहिनि। FM 92 असांजो पंहिंजो चैनल आहे, उन सां इलाही मोहबतूं बि आहिनि, पर सुहिणी मोट न मिलण ते मूं लिखणु छॾे ॾिनो। लाड़ जे सदा मलूक ॻोठ में जनम वठंदड़ ऐं सालनि खां थर में छो आहियां, केरु आहियां, किथे आहियां ऐं कीअं आहियां, इहो छॾ खणी। बाक़ी जेसीं ज़िंदह आहियां तेसीं ताईं सिंध धरती, सच, सूंहं, भिटाई, ॿोली, अदब, शाइरनि ऐं रेडियो सां रूह जा रिश्ता जुड़ियल रहंदा। बहरहाल तव्हां ते वॾी तनक़ीद लिखी वियसि, दिलि में न कजो। बाक़ी तुंहिंजो प्रोग्राम आवाज़ ऐं अंदाज़ जे हवाले सां वाखाण करण लाइ मूं वटि लफ़्ज़ ई कोन आहिनि। इहो तॾहिं जॾहिं तूं अंदर जे जज़्बनि सां प्रोग्राम कंदो आहीं, तॾहिं बाक़ी जेको मिलियो सो नूर, जेको पढ़ियमि सो सच। बहरहाल पोइ बि ठीकु आहे, FM 92 जे सॼे सथ ॿुधंदड़ साथियुनि ऐं तव्हां खां मोकिलाणियूं कोन आहिनि। जॾहिं बि दुआ लाइ हथु खणो त मूंखे ज़रूरु सारजो। ऐं उहो ई साॻियूं थर भिटुनि जे उदास राहुनि ते रुली वियल सिर्फ़ु मिटी जो माण्हू। कुझु लिखियमि ऐं कुझु लिकायमि, सच त न त मच थिए मचो। कुझु लिखियमि ऐं कुझु लिकायमि, सच त न त मच थिए मचो। कंहिंजे सिर लाइ सिर विञायमि, सच त न त मच थिए मचो। लाड़ जा पट छो छॾियमि ऐं छो वसायमि थर वञी, घूर कंहिंजी घर छॾायमि, सच त न त मच थिए मचो। हुन उमाड़िया जे हुतां मूं ॾे मयारुनि लाइ के, कांग से वापसि उॾायमि, सच त न त मच थिए मचो। हू न थियो मुंहिंजो धणी, पोइ बेधञाणी थी वियसि।
हू न थियो मुंहिंजो धणी पो बेधन्याणी थी वियसि हथ ॿई पंहिंजा वधायमि सच त न त मच थे मचो मूं मिटीअ जे यार माण्हू सभु मिटियूं मारा छॾिया घर वञी थर में अॾायमि सच त न त मच थे मचो माल में वेड़े मुड़े तो प्यार जूं ॻाल्हियूं माल में वेड़े मुड़े तो प्यार जूं ॻाल्हियूं ॿुधाया कहिड़ियूं दुनिया खे तो जहिड़े यार जूं ॻाल्हियूं ॿुधाया कहिड़ियूं दुनिया खे तो जहिड़े यार जूं ॻाल्हियूं माल में वेड़े मुड़े तो प्यार जूं ॻाल्हियूं माल में वेड़े मुड़े तो प्यार जूं ॻाल्हियूं ॿुधाया कहिड़ियूं दुनिया खे तो जहिड़े यार जूं ॻाल्हियूं ॿुधाया कहिड़ियूं दुनिया खे तो जहिड़े यार जूं ॻाल्हियूं बराबर तू मुझा जानी हलाए जानी थो यारी बराबर तू मुझा जानी हलाए जानी थो यारी निबेरे तो छलियूं नीह में वरी वहवार जूं ॻाल्हियूं निबेरे तो छलियूं नीह में वहवार जूं ॻाल्हियूं माल में वेड़े मुड़े तो प्यार जूं ॻाल्हियूं ॿुधाया कहिड़ियूं दुनिया खे तो जहिड़े यार जूं ॻाल्हियूं ॿुधाया कहिड़ियूं दुनिया खे तो जहिड़े यार जूं ॻाल्हियूं हुजन ईदूं बरातूं या हुजन मेला प मोहब्बत जा हुजन ईदूं बरातूं या हुजन मेला प मोहब्बत जा करी सब यार थो पूरियूं वचन इकरार जूं ॻाल्हियूं करी सब यार थो पूरियूं वतन इकरार जूं ॻाल्हियूं माल में वेड़े मुड़े तो प्यार जूं ॻाल्हियूं माल में वेड़े मुड़े तो प्यार जूं ॻाल्हियूं ॿुधाया कहिड़ियूं दुनिया खे तो जहिड़े यार जूं ॻाल्हियूं ॿुधाया कहिड़ियूं दुनिया खे तो जहिड़े यार जूं ॻाल्हियूं मजाजी खून खुशबू इश्क नाइम कॾहिं लिखी सघिया मजाजी खून खुशबू इश्क कॾहिं नाहिन लिखी सघिया हलन पियूं हाण दुनिया में रुगो जरवार जूं ॻाल्हियूं हलन पियूं हाण दुनिया में जरवार जूं ॻाल्हियूं मुकियूं माल में वेड़े मुड़े तो प्यार जूं ॻाल्हियूं
जूं ॻाल्हियूं ॿुधायां कहिड़ियूं दुनिया खे तो जहिड़े यार जूं ॻाल्हियूं। जेकॾहिं हाणे रेडियो सेट ऑन कयो त हिकु दफ़ो ॿीहर अव्हांखे भलीकार चऊं था वक़्त जो अहसासु राति जा 10:44 प्रोग्राम सबरंग सांवल ऐं हाणे सबरंग सांवल जे सफ़र में हाज़िर आहे अव्हांजो मनपसंद सिलसिलो अंदर जा अहसास। सिलसिले अंदर जे एहसासन लाइ ॻोठ रईस शेर मोहम्मद रिंद लॻ नबी सर रोड जे वफ़ा ज़फर अली रिंद जी चूंड मुर्शिद लतीफ़ जो भलारो बैत कणा मंझ खराड़ हुआ हिकांदा संघ में गाहे गाह फिराक जी कया धारूं धार को ॼाणा बिहार केर मिलंदो कंहिंसे। मोर ख़ासकेली जी शाइरी खाड़गुरु बुल्ली शाह करीम जे बाबुल पोढ़े रिंद जी चूंड वरन खां बाद आयो आ वरी छो याद आयो आ छॾियो छा थई असां में जो करण बर्बाद आयो आ अड़ियो ख्याल दिल पर जा कहिड़ा आहिनि हाल दिल पर जा गुज़ारे कीअं थो घड़ियूं ऐं ॾिस साल दिल पर जा मुंहिंजूं ॻाल्हियूं पचारे थो कॾहिं मूंखे बि सारे थो मुंहिंजो ॾिस हाल कहिड़ो आ सफ़ा जंजाल जहिड़ो आ मूंखां विसरियो किथे आहे अञा दिल में उते आहे मूंखे जो यादि ईंदी आ सफ़ा कोरे कपींदी आ मां पोइ रोई ॾींदो हां अची ॻोढ़ा ॾिसे कोई नेण पोढ़ा ॾिसे कोई अड़ियो ख्याल दिलबर जा अड़ियो ख्याल दिलबर जा। खुशनसीब सथ पुराणी चिलिया ठटे जे मदोश मंठार अली मलाह लिखियो दुनिया जो दस्तूर दिलरुबा जेकॾहिं ॾिसंदासीं त दौलत जो दिलफ़रेब दूहूं दिल जे वारियासे दगन ते डोड़ंदो नज़र ईंदो। अञा चई पियो त चंड चपन ते चतर नाहिन ठाया पोइ भला तुंहिंजे अखियुनि में चांदनी छाजी आहे अॼु आकाश ते आड़ियूं उलझी पयूं आहिनि तुंहिंजे अखियुनि जे किनारे आख़िरी शाम लहण जी उमंग अथनि सखी सांझ समय सॻी साए जोड़े में समाए रख सुंदरता समूरो सुकून खणी वेंदई। ॻोठ हाजी सुल्तान लुंड थरपारकर जे प्यार अली लुंड जी चूंड कयल अलाए त कंहिंजी ये शाइरी तुंहिंजी घूर जा घायल आहियूं तुंहिंजे वेढ़े आयल आहियूं पंहिंजो पाण पिया पुछायूं छो जो पाण विञायल आहियूं। हैदराबाद खां सिकंदर पालारी लिखियो रात वेंदी रहंदी बात थींदी रहंदी ॻाल्हियूं ॻाल्हियुनि जा ॻोठा ॾींदे ॾींदे वञी इन ॻाल्हि ते कंध लाड़ींदियूं त वक़्तु गुज़री वियो पंध निबिरी वियो कुझु यादि रहियो कुझु विसरी वियो छा यादि रहियो ऐं छा विसरी वियो तोणे जो पाण नथा ॼाणूं पर दिलबर तुंहिंजी दूरी मारियो मूंखे आ मजबूरी मारियो। अमीर बख्श पिताफी जो नज़म चूंडियो माणियो वफ़ा एसपी ऐं डॉक्टर हसन पिताफी ॻोठ आहे मोहम्मद अली पिताफी मुसलसिल वक़्त सां विढ़ंदे हयाती हार जी पई आहे मुसलसिल वक़्त सां विढ़ंदे हयाती हार जी पई आहे पिरी जी दिलबरीअ वांगे जियापा आरज़ी आहिनि ज़मानू ज़हर जी बोतल दिलासा थिया कफन सारा हयातियूं कांध पे जहिड़ियूं तमाशो हर घड़ी आहे थधी कोरी घड़ी जहिड़ा गुलाबी पल किथे रखूं अलाए शाम जे वेला ई ओचितो मुर्की असांजे रूह जे पोड़े हिजर में तूं लही पियो ॾिस लिकाए चंड पोतीअ में अलाए जे पूर कहिड़े में तो छेड़िया साध चूड़ियुनि जा सितारा विड में आया रुकासा रात थी पई असां काथे पनाह ॻोल्हियूं निको आ ॻोठड़ो तो में चरी तोखे पतो कहिड़ो असां हिकु ख़्वाब जे ख़ातिर घणो ई आ निंड में घारियो ॿुधो आ चंड जी रूपा ॿुधो चंड जी रूपा असांजे सार खां परते चुमिन जा ॻोठड़ा भेले हीअं ते रखी को नालो सुहागन थी वई आहीं मञोसीं ए वॾे घर जी निभागो भाग हो मुंहिंजो मगर ॿुध रूह जा राणा असां वटि रंग पंहिंजो हो जीअण जो ढंग पंहिंजो हो पर पोइ भलाए छो जियूं पिया बेसबब हाणे मुफ़्त लम्हा खपायूं पिया रोलाकी जे तराज़ी में वतूं था पंध तोरींदा इहो बि ख़ौफ़ ॼाणूं था इहो ई वक़्त जो हतमी ऐं जोॻो फ़ैसिलो हूंदो न की तूं साण हूंदे ऐं न की मां पाण में हूंदुसि न की मां पाण में हूंदुसि।
अयूब खोसे जी शायरी खाड़गुरु बुल्ली शाह करीम जे बाबुल पोड़े रिंद जी चूंड गमन कयो आज़ाद तरण पट थी वियासीं आई जे तुंहिंजी याद तरण पट थी वियासीं वक्त ॾिनी आ वीरानी ये तोहफ़े में खून टिमे थो उल्कन जो ॾिस रस्ते में खून टिमे थो उल्कन जो ॾिस रस्ते में उन रुगो कंहिं दोज़ख जहिड़ी आ साड़ियो कुझु न मिलियो आ रातिनि जे हिन पहिरे में पल पल थियो बर्बाद तरण पट थी वियासीं आई जे तुंहिंजी याद तरण पट थी वियासीं केॾी पखड़ी हर ॾिस आ पीलाण वई पाण छॾाए गुल गुल खां सुरहाण वई भुलिजी ख्वाबन आरस नाहे किथ मोड़ी राहत दिल खां एॾो थी अणॼाण वई माठ लॻी फरियाद तरण पट थी वियासीं आई जे तुंहिंजी याद तरण पट थी वियासीं चंड अञा भी ओझल आहे छा चइजे रस्तो रस्तो मक़तल आहे छा चइजे इश्क बरण जी मौसम आहे ॼाणूं था टांडन जहिड़ो हर पल आहे छा चइजे रूह थियो बगदाद तरण पट थी वियासीं आई जे तुंहिंजी याद तरण पट थी वियासीं आई जे तुंहिंजी याद तरण पट थी वियासीं छॾींदा
दासी भई रुसी भी ठही नेठ भी दासी भई मरी हिक ॿिए खे हाणे छॾी दासी भई मरी हिक ॿिए खे हाणे छॾी दासी भई रुसी भी ठही नेठ भी दासी भई मरी हिक ॿिए खे हाणे छॾी दासी भई मरी हिक ॿिए खे हाणे छॾी दासी वक़्त जो एहसास राति जा 10:55 ऐं जेकॾहिं हिन सफ़र में अमी असां सां हाणे हम सफ़र थिया आहियो त हिकु दफ़ो ॿीहर अव्हां खे भली कार चऊं था। कुझु साथियुनि जा नाला वरितासीं जिन असांखे यादि कयो आहे। ॻोठ सजण उढे खां मोहम्मद हनीफ़ उढे जो, जुम्मन हनीफ़, काशिफ़ हनीफ़ उढे जो, नंढी शकीला ऐं नंढी फज़ीला उढे जो, साॻी माग ॻोठ सजण उढे खां नंढड़ी सबा बशीर उढे जो। यादि कयो ॻोठ मोहम्मद यूसुफ पालारी खां जुनेद ऐं अलीशर पालारी, सिकंदर शहबाज़ ऐं असगर पालारी, मीरपुर ख़ास खां शफ़ीक जरवार ऐं शेर मोहम्मद जरवार असांजी रेडियो जी दुनिया जो हिकिड़ो सुहिणो आवाज़। वॾी महिरबानी अदा अव्हां असांखे यादि कयो। थाणे अहमद खान खां मिस्त्री अज़ीज़ुल्लाह ख़ासखेली, मोहम्मद शरीफ़ ख़ासखेली, ॻोठ हाजी ग़ुलाम मोहम्मद नूहानी खां डॉक्टर मुमताज़ ख़ासखेली, साईं सिद्दी ख़ासखेली, टंडे अलायार खां नंढो सरवर, टंडे अलायार खां मुंहिंजी नंढी भाइटी आहे सरवर फातिमा ऐं अदी नंढी मिठा जरवार, मजादी फार्म हाउस खां अब्दुल जब्बार बुरफत मौला ॾिनू सोलंगी, ॻोठ अला बख्श जरवार खां साईं अब्दुल हकीम जरवार ऐं ग़ुलाम नबी जरवार, ॻोठ हाजी बशीर वरिया खां बाबू उढे जो, ॻोठ अली मोहम्मद भट्टी खां कुर्बान अली मंज़ूर भट्टी, ॻोठ रसूल बख्श ज़ौर खां हाजी इमाम बख्श ज़ौर, नंढड़ी हाजानी बानो ज़ौर ऐं जुनेद, नंढड़ी महक ऐं परवेज़ अख्तर ऐं सारंग ज़ौर, ॾेई शहर खां मीर मोहम्मद उढे जो, ख़ान जमाली, राजे खनानी खां SHO आशिक लुंड, हैदराबाद खां ग़ुलाम मोहम्मद थेबो ऐं राजा रुस्तम पालारी, ॻोठ रसूल बख्श ज़ौर खां हाजी ग़ुलाम अब्बास ज़ौर, नंढड़ी कूंज, नंढड़ी मुश्क, फहद अली, एहसान अली ऐं अमजद अली ज़ौर। रोड नंबर 1 खां चाचो बहार खान, सलीम खान ऐं सोहेल खान रिंदा, हाजी अशरफ जमाली, ॻोठ गुल मोहम्मद ख़ासखेली खां साईं हबीबुल्लाह ख़ासखेली, सिकंदर ऐं मोहम्मद ख़ासखेली, जाम शोरे खां चाचो आशिक चौहान, सांगी फराय खां मोहम्मद सुमार मेमन, ॻोठ लाल बख्श मंगरियो खां सेठ इब्राहिम मंगरियो, मातली खां शाइर यूनुस रोस्मानी, तपेदार मोहम्मद उस्मान रोस्मानी, अमीन तालपुर ऐं रफ़ीक रोस्मानी ऐं मंदरवारी खां सलीम रहमो, हैदराबाद खां असांजे रेडियो जी दुनिया जो नाले वारो कंपेयर ऐं अदीब अमीन अरबाब। वॾी महिरबानी अदा अव्हां जी, अव्हां बि असांखे यादि कयो ऐं मौजूदगी जो अहसासु ॾिनो। यादि कयो शेख भिरके ॻोठ डॉक्टर अली बख्श चांडिया खां वफ़ा मुबारक अली चांडियो, नंढो शहज़ाद मुबारक ऐं आफ्ताब मुबारक चांडियो ऐं ॻोठ हाजी बशीर वरिया खां अब्दुल्ला मेहरी, बाबू उढे जो, कयूम वकार ऐं मोहम्मद वरिया। अव्हां बि असांखे सारे वरितो। अव्हां सभिनी साथियुनि जा लख थोरा। खिमण जूं खेचलियूं अदाऊं, गोड़ जा कड़काट ऐं मींहं कणिन जी वसकार, नूरियाबाद जी नगरी ऐं हिन वक़्तु असीं असां मुखातिब आहियूं FM 92 जे लाइव स्टूडियो मां। प्रोग्राम आहे सबरंग सांवल ऐं हफ़्तेवार सिलसिलो आहे अंदर जा अहसास। ॻोठ हाजी ग़ुलाम मोहम्मद नूहानी जे, डॉक्टर मुमताज़ ख़ासखेली ऐं साईं सिद्दी ख़ासखेली जी चूंड मुंहिंजो ई नज़म। कुठई अहसास जंहिं पल में पिरी पल यादि से आहिनि, बहारुनि जी भरी मुंद हुई, वाहूंदनि जी वरी मुंद हुई, जवानी जीअं चरी मुंद हुई, अंबनि में बूर महकियल हो, चुकावा चेट थी ख़ाली, पछाड़ी राति हुई प्यारा। पुराणे ॻोठ पंहिंजे में परे खां कूक कोयल जी, लताड़े घाट पे गूंजी, वथाण मां उथी वछड़ा छिकायो, मेंह कारियो, तॾहिं तो वार वेढ़ींदे, उन्हनि में प्यार वेढ़ींदे, चयो एतिरो जानम। पुठी पई बाख धरतीअ ते फलोरन छॾ ॿियूं ॻाल्हियूं, फजर जी वेल आसाईं, हिजर जूं रातड़ियूं कारियूं, मुंहिंजूं ई बातड़ियूं सारियूं, समेटे साह में छॾ तूं रुगो न कौल पारण सिख, जुदा कुझु वक़्तु गारण सिख, हथनि सां प्यार जा चांवर जुदाई तां बहारण सिख। सुबुह जो माक खां पोइ तुंहिंजी बारात निकिती हुई, भलियूं सभु बेल गाॾियूं ऐं उन्हनि में मांदरिया मोती, पुराणे ॻोठ जी पटड़ी सॼी सहरनि सां गूंजी हुई। बनी जे कंहिं त ॿारे मां लूणी लूसण जे भांकर खे जॾहिं मां ॻोठ आयो हुअसि त समूरो ॻोठ ख़ाली हो, घटिन में खारकूं उछलियल, घटिन में खारकूं उछलियल ऐं चांवर पे चुॻिया पखियनि, ॾिसी मंज़र इहो मुंहिंजे अखियनि, वठा वा नेण सावण जी, बिना गल यादि से आहिनि, पिरी पल यादि से आहिनि,
प्रीपल याद से आहिनि। अयूब खोसे जो नज़म खाड़गुरु बुरड़ी शाह करीम जे बाबल पोढ़े रिंद जी चूंड। रुसी अप्रैल जे अध में बहारूं वियूं लॾे आहिनि, नए भटकाव लय वाटूं अखियुनि खे वियूं सॾे आहिनि। असांजा ख़्वाब मिटीअ ते अधूरा वियूं छॾे आहिनि, ॿुधूं था शाम जूं मुर्कूं पुॻियूं तुंहिंजे तॾे आहिनि। चवनि था तो घुरायो आ तॾहिं मौसम उॾी आहे, हवा जो सोग शाहिद आ थकनि में दिलि ॿुॾी आहे। मुसाफ़िर वक़्तु आ टोकूं ॾखण जो वाव थो लोॾे, असांजी दिलि त ॿेड़ी आ, अचे थी पार तुंहिंजे ॾे। निमाणे मोह जा माणा लहनि था हाव जे बन ते, लुॾी थी यादगिरियूं थी असांजे रोज़ तूं तन ते। बॾे जे वॾ फुड़े जहिड़ो रखियो आ तो मिज़ाजनि खे, विसालनि खे कफ़न अर्पे वधायो थई विछोड़नि खे। तॾहिं बि आ कसम तुंहिंजो खयो दिलि तुंहिंजो पासो आ, निमन जे शहर में तुंहिंजे अञा ख़ुशबू दिलासो आ। सॼी दिलि खे ख़बर आहे इहे तुंहिंजूं अदाऊं हिन, तॾहिं मौसम छणी आहे। तॾहिं गुमसुम ॾिसाऊं हिन, लुटियल अप्रैल जो अध में मिटीअ ते पियो जनाज़ो आ। तॾहिं बि तुंहिंजी चाहत में असांजो रूह ताज़ो आ, तॾहिं बि तुंहिंजी चाहत में असांजो रूह ताज़ो आ। कादर नूशा मोरी खां बाग़ी बिलावल मल्हा ऐं आरब ख़ासकेली जी चूंड, यूसुफ लगारी जी शाइरी। लखे सुहिणा घुमन सिंध में, को मारे थो को जारे थो। लखे सुहिणा घुमन सिंध में, को मारे थो को जारे थो। हली हर को पंहिंजे फंद में, को मारे थो को जारे थो। कंहिंखे आहिनि नशा नींह जा, कंहिंखे जवानी संदा झूठा। मज़ा माणिन हड़ी मंद में, को मारे थो को जारे थो। खिली कंहिंसां ख़ुशियूं कनि था, मिली हर कंहिंखे मोहिन था। लोॾे बाहूं हलन पंध में, को मारे थो को जारे थो। कॾहिं कंहिंसां विढ़नि था हू, कॾहिं कंहिंखे था परचाइनि। रोन था पाण बि हंध में, को मारे थो को जारे थो। अथई यूसुफ लगारी ही असांजे इश्क जूं ख़बरूं, हुजूं कैदी जड़ा बंद में, को मारे थो को जारे थो। ॻोठ मोहम्मद आचार भुरगड़ी लॻी मीरपुर बठोरे जे इकबाल भुरगड़ी जी चूंड कयल। अलाए त कंहिंजी ये शाइरी ॾिसी तुंहिंजे नैणनि में कारो कजल, वरी दिलि चवे थी लिखां को गज़ल। जॾहिं थो निहारी खणी नाज़मा, नज़र सां करी थो हज़ारें क़तल। ॾियां भेट कहिड़ी त रुख़सार खे, चवां चंड या मां चवां को कंवल। वई महक केॾी हवा में घुली, छंडे वार छोड़े जो कारा भिनल। करे को बि केॾा न सींगार छो, न सानी या तुंहिंजो न तुंहिंजो बदल। ॻोठ शफ़ी मोहम्मद भट्टी लॻी मीरपुर बठोरे जे असगर अली भट्टी, खलील अहमद परिहाड़ ऐं अमीन भट्टी जी चूंड। जीत हूंदी हुई जित उते अॼु हार थी पई, गैर जी हूअ थी वई मूंखां धार थी पई। नंढपुण जा हा ज़माना मुहबतूं ॾाढियूं हुयूं, निफ़रतूं हाणे ॾिसी अॼु धार हूअ थी पई। बशीर अहमद मूसा पहर खनावला लगारी। ॻोठ दिलू पहर मीरपुर बठोरे सां लिखियो। असांजे वञण सां को बि फ़र्क़ु न पवंदो, असां त हुन शमय जे मिसल आहियूं जेका विसामण लाइ ॿरंदी आहे। मल्हार भील जी शाइरी। ॻोठ मोहम्मद आचार भुरगड़ी लॻी मीरपुर बठोरे खां इकबाल भुरगड़ी जी चूंड। गल गुलाबी हार संभाले, हुनखे चइजो संघार संभाले। मां त हाणनि मोटी ईंदसि, रखजां मुंहिंजो प्यार संभाले। ईअं मूं तोखे यार संभालियो, जीअं थरियो वसकार संभाले। दिल्ली वेचारी दर्दन मारी, एॾो कीअं इंतज़ार संभाले। हुनखे चइजो भील मरे थो, वञी पंहिंजो मल्हार संभाले। मोहसिन ककड़ाई जी शाइरी। ॻोठ मोहम्मद सफ़र गाबार जे पटन तां उस्मान गाबार ऐं नंढे अब्दुर्रहीम गाबार जी चूंड। ई बि नाहे त तोखां सवाइ नथी गुज़रे, गुज़ारियूं था दुखी या सुखी पई गुज़रे। कंदासीं प्यार कंदासीं ऐं प्यार तां सदके थींदासीं। जे कोई हर्फ़ अचे थो त भल अची गुज़रे। लुछण फिज़ूल आ, छा छा असां मथां गुज़रे। इहो पुछो त उशाकनि ते छा नथी गुज़रे। सांगी फरे खां आश्क जरवार ऐं मोहम्मद सुमार मेमणी जी चूंड कयल। मोहम्मद मजादी जरवार जी शाइरी। माज़ीअ में मजाजी गुलाबन में गुम हो, मिलियो ओचितो अॼु अज़ाबन में गुम हो। मैनोश मदहोश बेहोश हो, शाइर वेचारो शबाबन में गुम हो। घणो वक़्तु अॻु में मिलियो मोड़ हिक ते, हू रेढ़े ते रखियल किताबन में गुम हो। तहक़ीक़ जो कम खयाई जो सिर ते, तारीख़ तॾहिं बाबन में गुम हो।
तारीख़ी त तॾहिं हू बाबन में गुम हो। महबूब ते कल लिखी पे मकालो, सालन खां सुहिणो हिजाबन में गुम हो। सवालन में सोघो आ फाथो मजाज़ी, लिखी ख़त न सघियो जवाबन में गुम हो। नईकोट जी नगरी जे मुमताज़ कोराई जी चूंड कयल शफीक जान थेबे जी शायरी। वठियूं आहिनि वरी थर मथां मुंहिंजे बहारूं के, मिठा तूं छो न आए ॾे रहियला आहिनि मयारूं के। उञायल दिल जी धरती ते वठा बादल बिरहजा आहिनि, तके तारूं तरायूं तल कयूं ताड़नि तंवारूं के। अवां जी यादि जा लम्हा असां वटि ओत जी आया, ॾिठियूं आकाश ते ईंदे संदियूं कूंजुनि कतारूं के। अड़े थेबा छॾे ॾे तूं नथा जे प्यार मां ॼाणनि, अड़े थेबा छॾे ॾे तूं नथा जे प्यार मां ॼाणनि। ॾींहं थो छा भला तूं उन्हनि लाइ ओछंगारूं के। ये अंधारियूं रातड़ियूं तुझो खुशी खिलण मूंखे यादि आ, ए मिठा महबूब मुरखी मिलण मूं यादि आ। ओ ये मिठा महबूब मुरखी मिलण मूं यादि आ। चल के जाती गुठ रावल चालके खां दोस्त अली चालके, हाजी लखी चालके ऐं उस्मान रोस्तमानी असांखे यादि कयो। लख थोरा अवां जा। अवां हिन सफ़र में असां सां हम सफ़र आयो, ख़ुशी जी ॻाल्हि आहे। ड्राइवर आज कन्या मां को चए पियो ओ सीन सियारे में सतू सिर रो सजण के ॾिनो, सीन सियारे में सतू सिर रो सजण के ॾिनो। मिठा महबूब मुरखी मिलण
वक्त जो एहसास रात जा 11 लगी 10 मिनट प्रोग्राम सबरंग सावल सिलसिलो अंदर जा एहसास एक दफ़ो ॿीहर सफ़र में अवांखे भलीकार चऊं था ऐं उन्हनि साथियुनि जी महिरबानी मञीदासीं जेके साथी असांखे दौरान सफ़र ॿुधनि पिया सुपर हाईवे ते इंडस हाईवे ते नेशनल हाईवे ते या कंहिं बि रोड ऐं रस्ते ते उन्हनि साथियुनि जा लख लाइक मीरपुर ख़ासि ॻोठ आलम ख़ान जरवार खां रियाज़ हुसैन जरवार ऐं वफ़ा इमामदीन जरवार बि असांखे यादि कयो लख थोरा अवां जा अदा ऐं यादि कयो आहे यामीन लगारी असांखे ॻोठ रईस अलम ख़ान लगारी खां गुरसेद जेरे शाह खां बहजाद अली मुंडो लख थोरा अवां जा नाशाद एहसान मलाह जी शाइरी आहे ॾियारे उमाणी कादरनू शाह मोरी खां बागी बिलावल मलाह ऐं आर ख़ासि ॿोली शाम जे अखियुनि में मूंखे ॻोल्ही मतां उॾामंदड़ पखियुनि में मूंखे ॻोल्ही मतां मां चकोर जीअं मुसलसिल सफ़र में आहियां राति जे गलियुनि में मूंखे ॻोल्ही मतां मां धनारनि जे धकनि जी कहाणी आहियां शाम जे टिलियुनि में मूंखे ॻोल्ही मतां तो सितारा पढ़ी जाग जे नेणनि सां यादि जे वलियुनि में मूंखे ॻोल्ही मतां मां आईने जियां तुकंदुसि अहसान को साथ जे सॻियुनि में मूंखे ॻोल्ही मतां वफ़ा जामरी जी शाइरी ॾियारे उमाणी खाड़गुरु दिल्ली शाह करीम सां बाबल खोड़े वेंदो किथे तुंहिंजो टिकाणो आहे नदी ते गलियुनि में शोक वारी या पिता जो दर्द पियो भटके हर को मन बुझाणो आहे किथे तुंहिंजो ठिकाणो आहे थकल मंज़र बि मेरा आहिनि घरनि में ॾिस उदासी आहे सखियूं सरसियूं बि सुरकनि पियूं सॼो वेढ़ो निमाणो आहे किथे तुंहिंजो टिकाणो आहे हिते ॾिस चेट जी सांझी अवां जे सार में आहे सितारा सोच में आहिनि नहीं चंड थो उभरे किथे आख़िर लिकाणो आहे किथे तुंहिंजो टिकाणो आहे रतो रत पेर थी विया आहिनि सफ़र में रोशनी न आहे अलाए छो उमीदुनि में लथी काई ज़मीन आहे मगर पोइ बि पुछाणो आहे किथे तुंहिंजो टिकाणो आहे किथे तुंहिंजो टिकाणो आहे अमर साहल जी शाइरी ॻोठ ॾेणियूं लंजा जे अल्ह ॾिने हालाणी जी चूंड उॾण वांगुरु इश्क असांखे ओसारियूं ॾेई अॾियो आहे पाण हकल सां पहुता आहियूं सिंध जॾहिं बि सॾियो आहे झोक सॼी गमगीन लॻे थी लाड़ मझां को लॾियो आहे समुंड किनारे ख़्वाब मल्हा जो छोली उछले छॾियो आहे आवत गॾिजी ओटो राॻियूं गारो मोहबत गॾियो आहे मीरपुर पठोर खां लालू खाड़क ऐं अब्दुल हकीम चानीअ जी चूंड पतन ते सिज उभारे वई सुबुह खां शाम धारे वई नेण मुंहिंजा भिनल जग में राति तारा सुम्हारे वई दरी मां चंड मुरकी पियो चांदनी बाह ॿारे वई अयूब खोसे जी शाइरी बुरड़ी शाह करीम जे बाबल पोढ़े रिंद जी चूंड हिजाबी मुंद सां महकियल निगाहूं भाकरनि जहिड़ियूं उॾारे होश वियूं आहिनि अदाऊं भाकरनि जहिड़ियूं अची वियो रूह जण रछ में लुछण मुमकिन रहियो न आहे खिड़नि थियूं हाण तारनि जीअं सदाऊं भाकरनि जहिड़ियूं हली हुजे कंहिं बि वेढ़े में विसारण जहिड़ी किथां आहीं भले हुजे कंहिं बि वेढ़े में विसारण जहिड़ी किथां आहीं पुठियां तुंहिंजे उॾियूं आहिनि पुछाऊं भाकरनि जहिड़ियूं अचे कीअं निंड चो जानम तसवर तुंहिंजा पिया जागनि निंडाखियूं लाड़ जूं रातियूं हवाऊं भाकरनि जहिड़ियूं असांखे कोन था घुरजनि ज़माना सोन मोती रख असां लाइ खोड़ ई आहिनि वफ़ाऊं भाकरनि जहिड़ियूं ॻोठ बख्शली गिशकोरी खां वफ़ा ज़फर अली गिशकोरी नंढो अल्लाह ॾिनू गिशकोरी आज़म बलोच अदा लख थोरा अवां जा अवां बि असांजे हिन बज़ में शरीक थिया आहियो असीं अवांखे भलीकार चऊं था टंडे अलायार मां मुंहिंजे भाइटे मूसा ख़ान जरवार ऐं दरिया ख़ान जरवार जी चूंड आहे मोहम्मद मजादी जरवार जी शाइरी अणझल ऐं कुझु कुआरियूं सोचूं पोइ बि ॾाढियूं प्यारियूं सोचूं लोक सॼो लहवारियूं सोचूं तो हिकु वटि ओ भारियूं सोचूं दुनिया में वञनि हूं त ख़तम थी रीतुनि रस्मनि वारियूं सोचूं कारियूं करे जे मारियूं वञनि थियूं कीअं बचनि से नारियूं सोचूं पाण बि ॾिसूं पाण में जांचे कहिड़ियूं तो वटि धारियूं सोचूं गंदो जे माहौल खे कनि थियूं खॾ में पौंशल खारियूं सोचूं वेह मजाज़ी गॾिजी सोचूं मोबन लामो चारियूं सोचूं अणझल ऐं कुझु कुआरियूं सोचूं पोइ बि ॾाढियूं प्यारियूं सोचूं पोइ बि ॾाढियूं प्यारियूं सोचूं
था पवन खुदा ना भुलाए मुझा सजन था वचन अल्लाह ना भुलाए मुझा सजन था वचन साई अख पई फड़े के वज फसण था पवन साई अख पई फड़े के वज फसण था पवन खुदा ना भुलाए मुझा सजन था वचन अल्लाह ना भुलाए मुझा सजन था वचन सजन था वचन साई अख पई फड़े के वज फसण था पवन साई अख पई फड़े के वज फसण था पवन खुदा ना भुलाए मुझा सजन था वचन अल्लाह ना भुलाए मुझा सजन था वचन सजन था वचन साई अख पई फड़े के वज फसण था पवन साई अख पई फड़े के वज फसण था पवन खुदा ना भुलाए मुझा सजन था वचन अल्लाह ना भुलाए मुझा सजन था वचन
हिक लगी आ।